नाज़रीन तव्हां ॾिसी रहिया आहियो टाउन फ़कीराबाद गिम्स अस्पताल में एमरजेंसी में आयो आहियां। जेको डॉक्टर बदतमीज़ी करे असांखे गेट खां ॿाहिरि कढियो आहे। डॉक्टर रहीम बेग सां हुन ॻाल्हायो, उन चयो त हिन मरीज़ खे या इहो ख़ासि करे के धिका ॾेई कढियो। हे कहिड़ी अस्पताल आहे जो मिसकिन ऐं ग़रीब जो हक़ु खाई था वञनि? छा असां मिसकिननि जो हक़ु न आहे जो असां दवा जे लाइ अफोर्ड थी कयूं? हे कहिड़ो डॉक्टर आहे जो बदतमीज़ी सां करे धिका ॾेई कढिया अथई? ऐं डॉक्टर रहीम बेग पाण थो चएसि हिन खे कढी छॾियो। हे जेको ॿार ॾिसो हे वेठो आहे हिते गिम्स अस्पताल जी एमरजेंसी वार्ड लाइ।